नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत के संपत्ति ल लेके समीक्षा बैठक म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस बड़का फैसला। अब नगरीय निकाय के संपत्ति होही फ्री होल्ड, एखर ले लाखों लोगन ल मिलही फायदा। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के खाका करे गइस तियार। राजस्व विभाग ह नवा जिला के नक्शा बना भेजिस विधि विभाग। विधि विभाग ले मंजूरी मिलत ही आही शुरुआती अधिसूचना। डॉक्टर मन द्वारा जेनेरिक दवाई नइ लिखे जाय म सीएम भूपेश बघेल जताइस नाराजगी। ब्रांडेड दवाई के जगह जेनेरिक दवाई लिखे बर दिहिस आदेश। जेनेरिक दवाई नइ लिखे म कार्रवाई करे जाय के कहिस बात। छत्तीसगढ़िया अस्मिता बर अगुवा के काम करइया छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर बूढ़ा तालाब म करिस प्रदेश स्तरीय बूढ़ा देव यात्रा। पुरखा देवता के स्थापना बर करे गए महा उदिम म प्रदेश भर ले कई हजार लोगन सकला के बूढ़ा देव यात्रा म होइन शामिल। केंद्र द्वारा छत्तीसगढ़ ल लगातार उपेक्षित करे जाय वाले कांग्रेस के सवाल ऊपर सांसद सुनील सोनी दिहिस जवाब। केंद्र से भरपूर फंड मिले जाय के बात करत हुए कहिस, राज्य के आय से अधिक पइसा केंद्र से दिए जाय के करिस दावा। बस्तर ल धार्मिक उन्माद ले बचाय म पुलिस रहिस सफल। एक चौक म दू विशेष धर्म के झंडा लगाय के बाढ़त विवाद ल देखत हुए सराहनीय पहल करत पुलिस लहराइस तिरंगा। बिलासपुर के घुटकू क्षेत्र म कोल अउ पावर प्लांट के ग्रामीण मन करिन विरोध। जनसुनवाई के पहिली दिन कलेक्टर ऑफिस पहुंच के जनसुनवाई के करिस बहिष्कार। क्षेत्र म प्रदूषण से बीमारी अउ फसल बर्बाद होय के ग्रामीण जताइस चिंता। दुर्ग जिला पुलिस बड़का बाइक चोर गिरोह के करिस भांडाफोड़। तीन युवक ल करिस गिरफ्तार, 16 बाइक होइस जब्त। जब्त बाइक के कीमत बताए जाथे 12 लाख। रायपुर के लांजा गांव म 38 वर्षीय महिला के बेरहमी से कर दिए गइस हत्या। अज्ञात आरोपी महिला के सिर म धारदार हथियार ले हमला कर होइस फरार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।